तो नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग और सब बताई कैसे बानी रउआ सब है। उम्मीद करता नहीं रउआ सब ठीक ठाक होखा भैया और हमहू ठीक बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी के चैनल पर। और आज उपस्थित बानी भैया रउआ सबके बीच में लेके ठेठ देहाती भोजपुरी पूर्वी गीत, बहुत बढ़िया गीत के रचना कैले बानी। और दिल से बताओ तन भैया कि एकर नया म्यूजिक बनवा के और बढ़िया तौर तरीका से गा देतन तो गाना 100% सुने वाला हुई भैया। तो चलिए देर न करते हुए मैटर के शुरुआत कइल जा कि कैसे गीत के गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट कर से पहले भी एगो बात बतावल चाहब। रउआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकतानी, बढ़िया गीत नहीं खे मिलत, सही तुकबंदी नहीं खे मिलत, चाहे मन पसंद के मैटर नहीं खे मिलत, तो भैया एकदम निश्चिंत रही, निराश भइला की जरूरत नहीं खे। रउआ जैसन भी मैटर चाहत हो कब लिखवावे के बिल्कुल उचित चार्ज पर हुआ के गाना व्हाट्सअप के जरिए मिल जाए भैया। काहे कि हम हर तरह के गाना लेखनी करनी, सैड सॉन्ग, लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, रोमांटिक सॉन्ग, धोबी गीत, पूर्वी गीत, चाहे निर्गुण गीत, कोनो प्रकार के हुआ मैटर चाहिए बेहिचक कॉल या व्हाट्सअप कर सकीला। डिस्क्रिप्शन में नंबर दे दिले बानी। और कहल चाह भैया कि चैनल पर अगर पहली बार आए लोग तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली। हर रोज रुआ के नया नया मैटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। आज के मैटर देखी कैसे गाओ बटे। एगो नया नोहर कन्या बिया, ओकर साथे का घटना घटल बा देखी का कहतिया। अरे नास दिहलस करम हमार, नास दिहलस करम हमार, अगुआ फुकवना पियावा बवना मिलल। कि नास दिहलस करम हमार, नास दिहलस करम हमार, अगुआ फुकवना पियावा बवना मिलल, बलमुआ बवना मिलल। आ दूध के कराई ले उठवना पियावा बवना मिलल, दूध के कराई ले उठवना पियावा बवना मिलल। नास दिहलस करम हमर, नास दिहलस करम हमर, अगुआ फुकवना पियावा बवना मिलल, बलमुआ बवना मिलल। दूध के कराई ले उठवना पियावा बवना मिलल, दूध के कराई ले उठवना पियावा बवना मिलल। तो भैया हम एकरा के स्लो मोशन में गौले बनी, रुआ के एकदम ऊंचा स्केल से गा देम बढ़िया से बना के, तो गाना वाकई छू जाए भैया दिल के। अगर ये मैटर पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहतानी तो बेहिचक हमरा व्हाट्सअप नंबर पर संपर्क कर सकीले। व्हाट्सअप के नंबर बा 8874473128। कोनो भी प्रकार के मैटर लिखवाओ खोखे, चाहे नया म्यूजिक कंपोज कराओ खोखे, बिल्कुल उचित चार्ज पर हुआ के गाना चाहे म्यूजिक मिल जाए भैया व्हाट्सअप के जरिए। तो अगर वीडियो पसंद आए तो लाइक करब, कमेंट करब, चैनल पर पहली बार आए तो चैनल के सब्सक्राइब कर ले। मिला तनी फिर से अगला वीडियो में कुछ नया गाना के साथ, तब तक के लिए अनुमति चाहता नहीं। नमस्कार प्रणाम धन्यवाद भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी।